हुनजो खीसो कटे हुनजो लॉकेट लाई वेंदा ऐं स्कूल मां कॉलेज मां ईंदो हूंदो मोबाइल फुरे वेंदा। हाणे उहा लेवल जे फ़र्क़ जे करे पज़ीर आई। ॾिसो पीपल्स पार्टी जे MNA MP सां आम माण्हू खे शिकायत इहा आहे त पैसा सरकारी खाई वियो, बजट जा पार्क जा पैसा खाई वियो, इरिगेशन जा खाई वियो, हाईवे जा खाई वियो। पर उहो सिंधी माण्हू सम्झे थो त मुंहिंजो पैसो कोन हो, उहो ही न खाया त कोई एक्सियन खाई वञे, तंहिंजे करे एक्सियन वारा पैसा देग जा पैसा खाई वियो, 1700 रुपए जी देग जा 6000 खाई वियो। पर हू जेको नेशनलिस्ट आहे सो त हुनजो पंहिंजो मोबाइल फुरे वियो आहे ऐं मोटरसाइकिल जा घर जे ॿाहिरां बीठी हुई, उहो कारकुन आयो, 2 टे नारा हणी फर्स्ट क्लास तरक़ी जा, आज़ादी जा, इनकलाब जा, अवाम जा नारा हणी पछाड़े मोटरसाइकिल चोरी करे भॼी वियुसि। तंहिंजे करे उहो नेशनलिस्ट हू क़बूल ई नथो करे, उन सां जुलूस में वञे थो, मुज़ाहिरे में वञे थो, ताड़ियूं वॼाए थो, पर ॾिसो त जेको वोट घुरण आयो आहे इहो त गुंडो आहे, इहो त दादागीर आहे, इहो त 12 गार्ड खणी हथियारनि जे ज़ोर ते धिका ॾेई असांखे नारा हणी ऐं प्लाट ते कब्ज़ो करे वरी पंहिंजी ऑफिस ते घुराए फ़ैसिला थो करे। इहो त गुंडो आहे, क्रिमिनल आहे। ज़िले जो सदर हुजे, तहसील जो सदर हुजे, डिवीजनल सदर हुजे या मर्कज़ी सदर हुजे, इहो त गुंडो आहे। न हुनखे ख़ौफ़ आहे त हीउ सुभाणे इक़्तिदार में ईंदो त हीउ कुझु कोन करे सघंदो, असां कुझु न करे कोन सघंदो। हीउ मुर्गो असांजा 3 टपर ॿिया बि खणी वञे त असांजे घरां ट्रस्ट जी हा ट्रस्ट जी ॻाल्हि आहे। हाणे उनखे बहितर बनाइणो आहे, आस्ते आस्ते बहितर बनायूं पिया। हुनमें इंटेंशनल कोशिशूं वरितियूं पियूं हुजनि सभु पार्टियूं। असां जेको नओं अलायंस ठाहियो आहे सिंध प्रोग्रेसिव नेशनलिस्ट अलायंस सपना जे प्लेटफॉर्म तां, उनमें इरादतन असीं कोशिशि पिया कयूं त गुंडागर्दी खे, क्राइम खे डिस्करेज कजे, पर टाइम लॻंदो। ॿी क़ौम परस्तनि खां ॿी ग़लती कहिड़ी थी थिए जो 2-3 साल पिच ठाहे, फर्स्ट क्लास करे, माहौल ठाहे, कालाबाग, चश्मा, झेलम, फलाणो करे, आख़िर में जेको नेशनलिस्ट भाउ थिए थो तो आख़िरी ॾींहंनि में सभु तहरीकूं बहरीकूं हलाए, आख़िर में वञी क्यू लीग जी गाॾी में पोयां ट्रिप ॾेई चढ़ियो वञे। त हेॾी जो जिदोजहद थी, उनमें सिंधी माण्हू ऐं मुखालफ़त पीपल्स पार्टी जी कईसीं त ई एस्टेब्लिशमेंट सां गॾु आहे, चश्मा झेलम लिंक कैनाल वाहे पई ऐं कालाबाग डैम ऐं भाषाला बजट पई रखे ऐं आख़िर में वरी क्यू लीग जेका चौधरी शुजात साहिब जी सरबराही में हुजे, उन गाॾी में ट्रिप ॾेई साथी झंडा लोॾींदो ऐं नारा हणंदो चढ़ी वेही रहियो त माण्हू चवंदा हीउ नेशनलिस्ट ही किथे, हीउ त 3 ॾींहं हिते वेठो त प्रेस क्लब वटि तकरीर पियो कई ऐं हाणे किथे अची थिए हू फलाणो जेको सरदार ऐं फलाणो जागीरदार बीठो आहे न सखर में या लाड़काणे में या दादू में या टंडे मोहम्मद खान में, उन सां उनजी गाॾी में फलाणो साहिबु वेठो ऐं उनजे इलेक्शन वर्क ते उनजा माण्हू बीठा हुआ पोलिंग स्टेशन ते। इहो रवैयो डिस्करेज करणो पवंदो। जेकॾहिं लीडर ख़ुदि क्राइम में इन्वॉल्व हुजे त तव्हां सम्झो था का तब्दीली ईंदी, माण्हू कीअं ट्रस्ट कंदा? हाणे अॼु पाण हिन मौज़ू ते ॻाल्हायूं पिया, मीडिया इहे शयूं करे करे एक्सपोज़, असांजा नेशनलिस्ट लीडर इहो सम्झी कोन सघिया आहिनि ऐं असांजे फेडरल पॉलिटिक्स कंदड़ पीपल्स पार्टी लीग बि सम्झी कोन सघिया आहिनि सिंध में। त माण्हू हाणे सवाल था पुछनि ऐं तव्हां जहिड़ा दोस्त सिविल सोसाइटी जा उहे जॾहिं पुछनि था, तो वटि पैसा किथां आया? तूं 15 गार्ड खणे पियो, हिकिड़ो गार्ड भला 7000 पघार वठे त 2 गार्डनि जा 70,000, 15 गार्डनि जा थिया वञी 1,05,000, उहो 1,05,000 महीनो तूं गार्डनि खे थो ॾीं ऐं तुंहिंजी गाॾी जो पेट्रोल बि आहे ऐं तुंहिंजी ऑफिस ते चांहि केक पार्टी ख़र्च आहे, पोइ दौरा आहिनि, पोइ हर दौरे में शहर जा माण्हू आहिनि ई कोन, जेका बि रैली निकिरे हुन में शहर जा माण्हू ॿाहिरां बसूं भरिजी थियूं अचनि। फी बस अॼुकल्ह 15,000 वठे थी, 20 बसूं आयूं त 3 लख रुपया थिया, या फी रैली में पैसा आया किथां? ऐं ओचितो साॻियो वरी हुन पंहिंजे मुखालिफ़ MNA MP खे चवी थो त इन ई असांखे तबाह कयो आहे, ऐं ओचितो तो वटि पैसा किथां आया? ओचितो जो रैलियूं धड़ाधड़ शुरू थी वञनि अयाज़ लतीफ़ पलीजे जूं ऐं झंडो हिकिड़ो हुजे 100 रुपए जो ऐं उहे 1000 झंडा अची वञनि त मां 1000 झंडा 100 रुपए जो, लख रुपए जा झंडा आया। त इहे जेकॾहिं इन क़िस्म जी क्वेश्चन सिंधी मीडिया पुछंदी त सिंधी माण्हू सवाल करे थो। पर वरी हाणे हिकिड़ो पासो ॿियो बि आहे, लेसर इविल जी थियरी बि आहे, माना लेसर इविल जी थियरी इहा आहे त बाबा घटि नुक़सानकार। हाणे ॾिसजे त जेकॾहिं नेशनलिस्ट आहे उहो प्लाट ते कब्ज़ो करे वेठो आहे कंहिं माण्हू जे ऐं भत्ता वठे पियो 2-2 लख रुपया, पर उहो कालाबाग ऐं चश्मा झेलम लिंक कैनाल जी जिदोजहद में मारण लाइ तयार रस्ते में वेठो आहे। हिकिड़ो ॿियो माण्हू आहे जेको बिजा तीर बिजा ऐं आजा साइकिल पे जो नारो हणी वोट वठी वियो, वोट वठी बिजा तीर बिजा ठोड़ ते तीर ठहियो पियो आहे, हमरा चढ़ियो डोड़ंदो वञे बाज़ार में ऐं बिजा तीर बिजा ते रक्स पियो हले, उहो वोट वठी वियो भॼी। हाणे वोट वठी चई पोइ वरी अची असेंबली में इजलास में वेही हुते उबासी वेठो ॾे, डिग्री कूड़ी, चए मुंहिंजो माइट जेको आहे शिकारपुर वेठो आहे ऐं ॿियो मुंहिंजो चाचे वटि रहंदो हुओ सजावल, उन चाचे जी सजावल वारी डिग्री असांजो नालो मिली वियो, अॼु अख़बार में कल्ह 3 ॾींहं में अथव। साॻियो वज़ीर उनजी सजावल जो ॿियो हिकिड़ो वेठो आहे हमरा। हाणे अहिड़ियूं डिग्रियूं कूड़ा ठग वेठा आहिनि। हाणे उहे वेठा आहिनि मिनिस्टर, सदर, वज़ीर आज़म ऐवाननि में, उहे त
चश्मा झेलम लिंक ते ॻाल्हाइनि ई कोन था, काला बाग ते ॻाल्हाइनि ई कोन था, उहे त रुॻो वेठा माल भरिनि। त तव्हांजे घर में 2 पुट हुजनि, हिकिड़ो पुटु लपाटू ॿपाटू हणंदो हुजे ऐं कोप बि भञंदो हुजे ऐं धिका बि ॾींदो हुजे ऐं साइकिल जी चेन बि लाहे वेंदो हुजे, पर जंहिं महिल घर ते हमिलो थिए त लठ खणी ॿाहिरि निकिरे, ॿियो तमामु मोतबर हुजे, कंहिंजी बि चेन बेन चोरी न करे, भई घर जा टपड़ सभु खपाए, घर जी कागज़ी विकिणी ऐं ॿियनि सां ठही पाड़े वारनि खे पंहिंजी ज़मीन विकिणी ऐं झेड़े महिल ज़ाहिर न थिए कुंड में वेठो हुजे, त जेॾी महिल संत उहो चयो आहे, हबीब जालिब चयो आहे त हमी को ज़रूरत इज़हार का सलीका है, सदा को कहत पड़ेगा तो हम ही बोलेंगे। त जॾहिं सदा जो कहत पड़े थो, आवाज़ जो ॾुकार पइजे थो, सिंध मां केरु ॻाल्हाइण लाइ तयारु कान्हे, तॾहिं ॻाल्हाइण केरु थो वञे? तॾहिं त अयाज़ लतीफ़ पलीजो थो ॻाल्हाए, रसूल बख्श पलीजो थो ॻाल्हाए, GM सैयद थो ॻाल्हाए, जलाल महमूद शाह ऐं बशीर कुरैशी ऐं कादिर मक्सी ऐं मुमताज़ भुट्टो ऐं शाह मोहम्मद शाह इहे था ॻाल्हाइनि। त जॾहिं सिंध ते का मुसीबत थी अचे, तॾहिं क़ाइम अली शाह साहिबु जेको इंटीग्रेटेड थल कैनाल एक्शन कमेटी जो सरबराह हो ऐं जंहिं असां सां वाइदो कयो हो ऐं ऐलाननामो हो त नो फर्दर कट ऑन इंडस, यानी दरियाए सिंध ते को बि कट न को डैम, न को बैराज, न को वाह, उहो त चश्मा झेलम लिंक कैनाल खुलायो। ऐं जॾहिं चश्मा झेलम लिंक कैनाल वियो पिए, तॾहिं सिंध जे आपाशीरी वज़ीर ऐं वज़ीर आला चयोसीं खत पिया लिखूं। खत त लिखंदो शहज़ादो जहांगीर मलिक नूरजान खे, शाहजहान बि ख़त लिखंदो नूरजान खे, हिननि खे ताजमहल खे। हाणे उहे ख़त पिया लिखनि, हिन दौर में फिल्म पुराणी नूरजान वांगुरु छा पिया कयो, पाणी बंदि थियो, ख़त पिया लिखूं। अब छा पियो करे, वज़ीर आला ख़त पियो लिखे, वज़ीर आपाशी ख़त पियो लिखे। हाणे इहे ख़त वेठा लिखनि, 1500 देग ते वठनि पिया, वतन कार्ड ते 2000 पिया वठनि। नेशनलिस्ट वतन कार्ड ते 2000 त न पियो वठे, नेशनलिस्ट त 1500 कोन पियो खाए। नेशनलिस्ट त उहो इन अञा आहे कोन इंतिज़ामी हुन में जेको आहे धारा में, इन जे करे उहो त वक़्तु ई साबित कंदो त साईं त नेशनलिस्ट जॾहिं अचे थो मेन उन ज़िम्मेवारनि जे माना ज़िमरे में, त पोइ हू केतिरा पैसा वठे थो या केतिरा नथो वठे। ऐं गुफ़्तगू खे पाण अॻियां वधायूं था कि नंढी शॉर्ट ब्रेक वठूं था।